3 दिन में नाम खोजिस, ते ही रेखा नाम रखे। जय जोहार संगी हो, आप मन देखत हो उतलंघा न्यूज़ के गोठकार सेगमेंट। एमे हमन बात करथन छत्तीसगढ़ के कला, संगीत और साहित्य के क्षेत्र के जम्मो विधा के मनखे मन ले गोठियात रथन, ओकर बारे में आप मन ल बताथन, ओकर का हे खान पान, रहन सहन, वो कैसे हाव भाव में जीथे, अउ का का काम बूता करथे, तहु सब्बो बात ल फुरिया के बताथन। आज हमर बीच में रेखा जलक्षत्री जी है, जेन ह भरथरी गायिका है, लोक गायिका है, जेन ह सूरज बाई खांडे के भरथरी ला लेके चलत हे। अउ आज के डेट में छत्तीसगढ़ म, जम्मो प्रदेश भर म अउ भारत देश भर म भी प्रदर्शन करत हे, अंतर्राष्ट्रीय स्तर पे भी ख्याति प्राप्त कलाकार हरे। तो आओ एकर ले जानथन, आज पहले शुरुआत करबो हमन ह रेखा दीदी के बचपन के बारे में कि ओकर जन्म करम कहाँ होइस हे अउ कौन से गाँव होइस हे अउ मम्मी पापा मन ओकर काय काय करत रहिथे तेला। सब झन ला राम राम, जय जोहार। मैं रेखा जलक्षत्री भरथरी गायिका, ग्राम माढ़र के हूँ। अपन परिवार के बारे में बताते कि मम्मी पापा मन कहाँ ले, कैसे हे? मोर माँ, मोर बाप, यानी हमन पहले बाप ला, यानी बाबू कहान। मोर बाबू, मोर दाई, ये मन तो सब माढ़रे के, मोर दादा दादी सब माढ़रे के, और माढ़र में मोर जन्म होइस हे। वो माढ़र ससुराल घला करे? नहीं, ससुराल तो दूसरा जगह रहिस हे, वो तो हमन आप कब के छुट्टी छुट्टा हो गए। हाँ। यानी बचपना से सब जानथस नहीं, हाँ। पहले पर्रा म बिहाव होते ना। हाँ, हाँ। तो पर्रा भावर रहिस आप मन के। तो ओकरो किस्सा ल बताते हो, बचपन में अपन कैसे टाइप के ये विधा ल कब से पकड़े हो तेला? मैं विधा ला, मोर दादा पहले वो तो है रामायण, भागवत, ये आल्हा उदल, ये गोपीचंद, ये सब तो एकरे अंदर में है भरथरी के। तो मैं बचपन में मोर लगाव हो गए समझ दादा से, तो मोर दादा पैर में घुंघरू बंधा दे और जहाँ जाए वहाँ मोला ले जाए। हाँ, लेगे के बाद फिर धीरे धीरे वही में सीखे। तो मैं पंडवानी गात रहे हूँ आधा घंटा 1 घंटा के। मोर दादा बोलथे, "पंडवानी गायक तो बहुत हो जाए, लेकिन ये राजा भरथरी के जीवन गाथा ला आगे बढ़ा।" तो मोर दादा से मोला प्रेरणा मिले हे। और सही बात है, आज के दुनिया में मैं देखत हूँ, तभी ये दे किरण शर्मा है मोर साथ, तो इसे मोर ये है शिष्य है, साथ में एक झन ज्यादा गात है किरण शर्मा। अभी अभी ये दे 2 महीना होइसे लइका अंजल। अंजल, प्रांजल है, बहुत अच्छा करत हे। बहुत अच्छा भाई, मैं तो देखता हूँ एकर कार्यक्रम ला। ये हो भाग्य जो कि राजिम में कार्यक्रम देखे से, फिर यहाँ भी गई से। और बचपन में बहुत नाना प्रकार के कष्ट उठाए पड़िस मोला। काबर गाँव में तो भात नहीं रहिस ना, ये नचई कुदई ला कहाँ भात रहिस हे? तो तोर बेटी सिकरनी ने, देवरनी ने, वो हे कि जा से कुछ दिन ऐसे छोड़ छाड़ दे से हमर जाति भाई में। कि यानी मोर माँ ल इतना परेशानी, इतना परेशानी। अब खैर, अब वो बचपना बात याद करबे तो बहुत, तो बचपना में बहुत कष्ट उठा हूँ। हमर गाँव में कंपनी देखेस नहीं, का बोलथे ओला? एसएससीआई। एसएससीआई, हाँ। वहाँ भी जात रहे, साहब मन कहे, "ये भोली भाली लइका है, अच्छा है, लेकिन एला काम में काबर भेजथे?" मोर गाँव में दादा रहिस हे नाथू राम साहू, लकड़ी टाल वाले, तो एकर बेटा शक्तिवान भुवन, ये मन बोलथे, "हमर घर के चावल दाल ला ले जा, लेकिन वो लइका ल कहीं बाहर मत ले जा।" अउ खाई में नचेच कुदई। खेत जान, खेत में नाचो कूदो, तो पहली रेडियो में काय लाइन लगे, आकाशवाणी। हाँ। लगे ना? हाँ, लगे ना। अउ आकाशवाणी वाले मन हा बिसाहू राम जैसे बरसाती दादा, ये मन गाँव गाँव फिरे इसे। तो रेडियो धर के हमर गाँव आ रहिसे। बताइसे कि ये छोटे से लेके, वैसे मोर दो नाम है, मोर असली नाम कलावती है, तो रायगढ़ में मोर नानी मन नाम बदलिस हे, काबर नचेच कुदे बर, हमर मौसी हारमोनियम बजाए। तो हारे कहिथे, मोर मितानिन के नाम है, गिया बोलथे ओती मितानिन ला। तो मोर गिया के नाम है कलावती, तोर नाम भी नाम है कलावती, और मोर मितानिन के भी नाम कलावती। तो नाम ला बदले जाके 3 दिन में नाम खोजिस, ते ही रेखा नाम रखिस। तो रेखा नाम ह चलत जाहिर हो गए, अउ कलावती है दब। ये बताते हो, कला के क्षेत्र में तो आप लंबा टाइम काम करे हो, बचपन ले काम करे, तो आप मन पढ़े लिखे ल कैसे करत रहे, तो बताते हो? मैं तो पढ़े लिखे नहीं हूँ ना, मोर गाँव में पूछे बे, खाली एती बलराम ला धरा, एती कृष्णा ला धरा, मोर दो भाई है, बलराम कृष्णा। बचपन से बाप खत्म होइस, अभी मोर माँ खत्म होइस, अभी अभी है, वो यानी साल भर हो गए। का मकर संक्रांति 14 तारीख पड़े। तो जब छोटे रहे तो लइका ल धरे ल फुर्सत नहीं। अब घर पहले कितने गरीबी परिवार में यही रहिथे। पता नहीं मोर माँ सरस्वती यानी ज्ञान दिस, ओकरे द्वारा चलत। देखो, सबो जगह कला क्षेत्र वाला मन ला माँ सरस्वती की कृपा हमेशा बने रहिथे, वो हमेशा बनथे, और वो ये कंठ में बसथे, वो सबो चीज ला सिखा देथे। पर भी कोनो कोनो कथे कि कोई कला ल सीखे बर एक झन गुरु के जरूरत पड़थे। तो आपके गुरु कौन रहिसे, जेन आप मन ला सिखाइस? मोर गुरु वो दादा बताए ना, मोर प्रेरणा स्रोत मोर दादाजी मेहत्तर प्रसाद बैद। वही बोलिस हे, कि महाभारत तो गवैया हे बहुत हे, राजा भरथरी के जीवन गाथा गवैया कोई नहीं थे, नौ खंड के हे राजा भरथरी। मोला पुस्तक मिलिस हे खैरागढ़ लाइब्रेरी से। खैरागढ़ में लइका मन ला जैसे फोक डांस वगैरह कुछ हे करे बर, बरसाती दादा लेगे रहिस हे, भैया लाल, राम कुमार सिंह और शरीफ सर, आशा खारे, ये मन कथे एकर बर ढूंढो पुस्तक हे हमारे पास कि कोई पुस्तक में थोड़ा पढ़े नहीं हों, लेकिन ना इलाहाबाद के जो सिन्हा सर हे, जेकर नाम राकेश सिन्हा, वो कथे कोई मत बोले करबे अनपढ़ हों करके। मैं बोले हव सर। तो हब्बड़ लिख लिख के दो, बोले लिख के जाओ इलाहाबाद कार्यक्रम तो दिखाते। तो एक चीज और बताते हैं अभी, देखो, का है, कोनो भी विधा में रहे ना, तेकर समन हा सबुर बताथन, हाँ। तो घर परिवार के बारे में भी, भले आपके छुटछुड़ान हो गए, तो आपके जो संगवारी रहिसे, संगी रहिसे, आपके पति रहिसे, तो बर बिहाव कहाँ अउ कइसे होय रहिसे? मोर बर बिहाव गाँव में, यहाँ कुरम करे रहे हम शादी। बचपना जगह कोई ये नहीं रहिसे हमर मन के, अब वो भी नहीं दुनिया में। हमन छोड़ छाड़ तो बहुत दिन के, अब ये मान के चल कि मैं ससुराले नहीं है, गया हूँ फिर भी इसलिए गया नहीं, तो वो भी नहीं है। पर वहाँ में समझ जब मोर कोई नहीं है, अब दू झन छोटे छोटे भाई है, वो मन यानी शादी वादी हो गए, सब अलग सलग। आज के दुनिया जानत तो हस, मैं थोड़ा परेशानी में गुजरत रहे, वो भी अभी अच्छा। मोर माँ के बीते, मोर माँ बीतिस तो सारी दुनिया मोर छूट गई, इसी टाइप लगत रहिस। काबर माँ बेटी एकदम सहेली टाइप रहत रहे, कोनो तरफ जात रहे तो आगे जल छतरी, आगे जल छतरी करे। खैर, वो तो माँ के बात है ना, आना जाना लगे रहिथे। और अकेला में भी बहुत कष्ट उठाए हूँ और अभी भी कष्ट उठात हूँ। अब भगवान के दुआ से पेंशन मिलत मोला। आपकी प्रस्तुति कहाँ कहाँ होइस हे? मोर तो प्रस्तुति, वही तो कहने आया ना, बहुत दूर दूर गए हूँ, भारत के हर कोना में। और इलाहाबाद केंद्र द्वारा मैं जर्मनी गए हूँ, मास्को गए हूँ, जापान, और जहाज चघाई तो फिर हमन के खिलौना है। वो तो ऐसे कोनो घटना वाकया होइस होही, जिन जहाज बैठे के बेरा में या कोनो शहर में जाए के बेरा में, कोनो कार्यक्रम प्रस्तुति दे के बेरा में, कोनो ऐसे घटना घट गिस होही, जिन आप ला आज भी याद होही अउ मजा भी आत होही? घटना तो ऐसे बाहर में मोला कोई ये नहीं करे, जनता से मैं बहुत खुश हूँ, पब्लिक मोला वाहवाही करथे, किसे नहीं, स्टेज के जात ले ताली तहाँ खाली, तो ऐसे बाहर में कोई ऐसी घटना नहीं हुई मोला अभी तक। ऐसे कोई घटना या हादसा कि अच्छा संगत वाला या साधु संत अपन बीच में छूट गया, छाट गया, ये गाड़ी घोड़ा में से आ जाए, कोई नहीं, तकलीफ नहीं, परेशानी? ऐसे कोई तकलीफ नहीं। मैं तो मस्त वो टीम लेके चलता हूँ, आठ झन हमन ह, और गाड़ी वाला करके 10 झन। ये दे भरथरी गायन सुनाथन 1.5-2 घंटा, 3 घंटा, पब्लिक ऊपर रहिथे, पब्लिक के राहत लगाथे। खाली भरथरी चला सुनाथो कि कुछ दूसरा भी? फरमाइश आथे, बात अलग है। लेकिन ये मोर यानी एक ही मार्ग सीखे। हाँ, हाँ। मोर दादा बोलिस हे, ये तो लोकगीत ला छोड़, मैं लोकगीत भी चलाथों, चलाए के ला। ये छत्तीसगढ़ के अंदर सांस्कृतिक कार्यक्रम माढ़र और महाकालेश्वर भरथरी पार्टी माढ़र। एक चीज और बताते हो, आपके संगत में, काबर के आप लंबा टाइम से गात हो, जी। लंबा टाइम से बजात हो, तो आपके संगतकार मन कब कब से जुड़े? वो मन लंबा टाइम वाला है कि पहली वाला है कि जुन्ना वाला है कि नवा वाला है? मोर बहुत पुराना बेस्ट हारमोनियम मास्टर मान सिंह धीवर, गायन भी नहीं है दुनिया में बेचारा, गायन साहू करके तबला वादक, बहुत से यानी कलाकार के थे ना, बदलते रहिथे। तो 25 साल तक से वो मन चलिस गाँव मन। अभी मैं पकड़े हूँ यानी 15-16 साल, 16-17 साल हो गए लइका मन का जाते। मांडर के नरेन नेताम है, और मोर तो रागी है जिंदगी भर चलत बेचारा, विशाल साहू, नरेन नेताम, सोननाथ यादव, ये सब, ये जगमोहन धीवर के, ये सब। मतलब कह सकते हैं कि आपके संगत वाले कलाकार मन भी आप संग जैसे जुन्ना हो, इसने वो मन जुन्ना चले आते, ज्यादातर बदलाव नहीं आते। नहीं होते। नहीं, इसमें धोखा देवइया कलाकार भी नहीं, नहीं तो कलाकार बिरादरी में धोखा भी बहुत बड़ी चीज है। दीदी, एक चीज और बताते हो, आप बड़े बड़े मंच में प्रस्तुति देव, कभू कुछ फिल्म या और कुछ विधा में ट्राई करे कोशिश करे हो का फिल्म विल्म में? फिल्म वाला तो खुद मोला ले जाने वाला रही, सब का कहाँ वाला है, ये वो हासन जाइत बत रहे। हाँ। हाँ, वो बहुत तेज बेचारा है, बॉम्बे ले गए, तो बॉम्बे से है ना। हाँ, हाँ। तो चलो रेखा जी, हम आपको ले जाएंगे, इसे कहा थे। मैं कहे नहीं जाऊँ दादा, मोला डर लाग के बॉम्बे, अब तो सहज हो गया, मन 10 बार प्रोग्राम दे चुके हैं वहाँ। तो मोर दादा बोलथे, एक झन लड़की ये भी आ रहिस ना, ये महासिंह चंद्राकर, ममता खोखर बाप है, वो कथे मोर एक झन अकलौती बेटी, मैं नहीं भेजों, ऐसे किस। भाई मन दू झन, अब बेटी है, हम तो अकलौती हो गए। अकलौती चलते छो, है ना? आप अपन कला क्षेत्र के जो नवा भी सिखइया लइका है, या नवा जो पीढ़ी आत हे, जी। ओला भरथरी गायन के बारे में का का विधा देना चाहो या का का टिप्स दो आप? मैं चाहत हूँ मतलब कि जैसे कि अब मैं जैसे हर जगह गए हूँ, देश विदेश, भारत के हर कोना, वैसे आज के लइका मन ला यानी सिखोत हूँ कि जैसे मैं गात हूँ वैसे गाओ। नहीं, आप गात हो तो इसने तो कोई कॉपी नहीं कर नहीं करे ना, लता लता नहीं है। हाँ, रेखा रेखा नहीं बन सके। नहीं, लेकिन फिर हाँ, मैं एक चीज पकड़े के कोशिश करो। मैं ये कोशिश चाहत हूँ कि ऐसे बहुत झन लइका हे, जेन आज के डेट में लोक कला, लोक विधा छोड़त जात हे, नंदावत जावत हे। जी, जी। तो कम से कम ऐसे कोई लइका आत हे, ओला सिखाए बर कोनो प्रशिक्षण केंद्र बनना चाहिए या शासन डाहर ले कोनो मदद मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? एकर में आपके मिलना चाहिए शासन के तरफ से। शासन के तरफ से मोला मिले रहिसे आकार मेला में, सात झन सीखे हे, वो बताए ना, किरण शर्मा, वो अब्बड़ झन के नाम मोला तो याद मना नहीं है। बड़े छोटे छोटे लइका मन सीखत हे, तो तीन जना तो खैर नाम चलाबे करत हे, अभी थोड़ा जाहिर अब नहीं, देखो, जइसने ये आकार मेला एक बार लगिस, जी। आकार मेला हर बार लगथे, हर साल लगथे। तो का शासन ला हर साल ये विधा ला सिखाए बर रखना चाहिए ट्रेनिंग? रखना चाहिए, लेकिन मैं तो 10 बार जाता हूँ शासन कर, तो शासन बोलथे वो है, ये है, ऐसे है। तो हम चाहतन जैसे पंडवानी है, 1000 लोग पंडवानी गाथे, तो हमर भी यानी भरतरी गायक वैसे होना चाहिए। सीखत हे तेकर बर हमला शासन के तरफ से कुछ मदद अउ मंच मिलना चाहिए। यही चाहत हूँ, लेकिन शासन ह तो देबे नहीं करत हे। और मैं कहता हूँ तो का करबे मैडम, कहते का करबे, कैसे का नहीं करूँ, नहीं। देखो, हमर छत्तीसगढ़ संस्कृति मंच में एक ठे संस्कृति विभाग द्वारा एक ठे कार्यक्रम चलत रहिस हे, जी। सफरनामा कहिके, हाँ। मुक्ताकाश मंच। हाँ। आप मन भी प्रस्तुति दे हो। दे हो, दे हो। तो ये चीज बताओ कि ये वाला प्रोग्राम आज के डेट में बंद हो गया है, का नवा साल या नवा सरकार ला भी चालू करना चाहिए ये कार्यक्रम ला? हम तो चाहतन कि नवा सरकार अब बने हे, करो, और हाँ, हमला भी बुलाओ। तो किथे नहीं, वो लॉकडाउन का होइस हे, हमी मन ला डाउन कर दे रहिस हे, हैं? तो अभी नया सरकार आए तो नया सरकार से प्रार्थना है, विनती है कि हमला भी ये शासन के तरफ से हम कोई लइका ला ऐसे भरथरी गान सिखाएं, ठीक है? संगी हो, आप मन ला आज अभी हम देखा हन, मिला हन रेखा जलक्षत्री जी से, जेन ह भरथरी गायिका हरे अउ देश विदेश में जम्मो जगह प्रस्तुति दे। त आप मन ला कैसे लागिस, का लगिस अउ का होना चाहिए, यहू बात ला हमर चैनल के माध्यम से बताओ, कमेंट्स करके बताओ। तब तक हमन ला दो बिदागरी, जय जोहार।